500 रुपया गए धने, 1500 फरक हे नहीं। अरे रह ना, सुनन तो दे का कहत तेन ला, पहली ते हाँ। दो आदमी, ऊपर से हेलमेट नहीं है, कुछ नहीं है तेरे पास, और मेन रोड में तू गाड़ी चला रहा है। अरे छोटू, 2000 रुपये का कितना? सुबह सुबह ले आते हैं छोटे धने, अब 2000 का आते हैं, अब मैं कहाँ पाया बता दो सर। चुप। कका, प्लान बी कका, प्लान बी। ए सर, मोला ना जोर से की लगा सर, मैं ना निपट के आत हूँ, तो जो भी लेन देन है ना, एखर से ले लेबे, हाँ? मैं जात हूँ। चल बे, चालान पटा 2000। थाना के चालान बे, मैं विधायक के छोटे भाई हूँ, समझ गए? बात कर। हेलो। हाँ, मैं लल्लू विधायक। सुने में आए ते मोर छोटे भाई रोके हस। बेटा, चुपचाप जान दे ओला, नहीं तोर वर्दी के साथ साथ ना तोर खाल भी उतरवा दूं, जाने। अरे, पूरा जिंदगी भर याद रखबे। मारब ना, एक एक फट में लगवा लहू। वाह, का बात है धनेश भाई, फल दुकान रख डारे जी। अरे कका, बस सब ऊपर वाले के देन हे। केला कैसे लगाए भैया? हाँ भैया, वो केला 60 रुपए दर्जन। और सेफल? वो 80 रुपए किलो। और जाम हा? वो भैया 40 रुपए किलो। भैया टॉप क्वालिटी के भैया, एकदम मस्त, मतलब मजा आ जी खाबे त, पता है, दिल खुश हो जी तो। बहुत महंगा लगा जी। चल ठीक है भैया। हाँ, ले भैया, जय राम जी, निकलत हैं। ए काका, रुक, रुक तो। का धरे हस? चोरी कर। कहाँ से धनेश? का होगे काका? तोर आइटम तो आ गे रे, तीजा पोरा माने बा। ये माँ कसम। चल तोला घुमा के लाहूँ। चल, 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 चल। अरे, चल, चल। अउ यार भादो राम, ठीक ठाक? आगा बैठ ले। चल ना। अरे रे रे रे, आजा, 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 आजा। सब बढ़िया भाई? सब बढ़िया गा। अउ ये पीला का करे? हमारे यहाँ लल्ली का आएगा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। ए, धर तो का है? धर ना, धर ना। ये ठीक लागत हे धनेश? हाँ, ये तो ठीक लगत काका। कौन सा गाड़ी लूँ भैया? हाँ भैया, का रेट हे एकर? अरे राहनी, चला के तो देखन दे। भैया, टेस्ट ड्राइव ले सकत हन? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अच्छा, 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 निकाल, निकाल। अच्छा, चेक करबे का? हाव, हाव, हाव। और कतका टाइम लगाही? 3 घंटा हो गया हा। फोन लगा ओला। हाँ भैया, लगा, तुम फोन लगा। हेलो। अरे, वो कतका टाइम आबे यार? 3 घंटा हो गए, काली आबे का? अरे, मैं अपन सबो सामान ला बटोर के गाड़ी सहित बिलासपुर भागत हूँ, तहूँ चुपके से खसक ले। मारब ना एक एक फ्रेंड। और धनेश? करना मना हे ला काबर छोड़ दे, तू नहीं धो दे रही थी। रात। अब अबे तो जान दे की था, आय? निपोर अभिच्चे लिख के गए रहे हो, नवा नवा पेंटिंग के काम धनो, मालिक देखी का कही? अबे तोर आँखी नहीं दिखत, स्कूल के दीवार हे ते ना। तो जोर से लागत रही, तो का करी? तो एके दरी लिखे हो, तेने माक मुद्दे बे, आय? तो भाग नहीं तो लड़ाई करूँ। का हो गया? बोलो जुबां केसरी। और मोटी के